कि हमरा कमरा में साड़िया पहनावे राजा जी, कि हमरा कमरा में साड़िया पहनावे राजा जी, दिलवा के कारा से लागल बा, दिलवा के कारा से लागल बा, बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा, बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा। हमरा कमरा में साड़िया पहनावा ये राजा जी, दिलवा के कारा से लागल बा, बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा, बतावा ये राजा जी दिलवा के कारा से लागल बा। काहे के जइबा सैयदी हो जिला घरही में, काहे के जइबा सैयदी हो जिला घरही में, अरे जमन जमन मंगबा तमन मिली हो। ये लाइन हर एक मेहरारू के अपने मर्द से शिकायत रहला कि कतनो तो इंग्लैंड बेंगलोर चाहे दिल्ली बॉम्बे जा, लेकिन तहरा जाए के नहीं तू जबे रहा हमारा नजर के सामने। अरे जवन जवन मंगबा तवन मिली हो जिला घरही मेरी, जवन जवन मंगबा तवन मिली हो जिला घरही मेरी। देखी एमे एक और भाव बा, हमनी के यहाँ मम्मी लोग गावेला लोग झूमरे हा कि हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलम्मा दुबारा गईले, हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलम्मा दुबारा गईले। अब देखिए औरतिया अपना सास से कहतिया कि आव सासू पलंग चढ़ी बैठ, आव ननद पलंग चढ़ी बैठ, अपना बबुआ के अपना भैया के हॉर्लिक्स पियावा हो बलम्मा दुबारा गईले, अपना बबुआ के हॉर्लिक्स पियावा हो बलम्मा दुबारा गईले, हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलम्मा दुबारा गईले, हमरा चोटिया से लाग गईले चोट हो बलम्मा देखी ई सब हमनी के यहाँ पारंपरिक जौन हमनी के यहाँ गावल जाला इहे हम गाइला, और यही से हमरा के मतलब इतना पब्लिक भी माता बहने काफ़ी ज़्यादा पसंद करेला लोग। हमनी के यहाँ शादी होला तो पहले जब दुआरे बारात लगेला तो रउआ सब सुन ले हो, जब बलियों में गावले जाला कि आपन खोरिया आज के जौन फंक्शन बा समझी मनोज चाचा पे बानू, मनोज चाचा के कार्यक्रम हो तो समझी कि मनोज चाचा एक कार्यक्रम करवाओ तनी, शादी ब्याह बा अपन बेटी के ब्याह करो तनी, तो वही में जब दुआरे बारात लगेला तो गावल जला
कि आपन खोरिया बाहर आए मानो जो पापा आया अवतारी दूल्हा दामाद ये लाला अवतारी दूल्हा दामाद ये लाला आपन खोरिया बाहर आए पावन पापा आपन खोरिया थोड़ा सा धीरे रखिएगा पापा के तो नाम लियाला चचो के नाम लियाला अब देखिए भाइयों लोग के नाम लिया नु तो जो दूधू भाई तो ऐसे बहुत लोग बैठल बा कि आपन खोरिया बाहर आए आंसू भैया आपन खोरिया बाहर आए कलुआ भैया आया अवतारे दूल्हा दामाद ये लाला अवतारे दूल्हा दामाद ये लाला खाए के मांगले पूरी कचौड़ी हो थोड़ा सा बनाइए पूरी कचौड़ी हो खाए के मांगले पूरी कचौड़ी हो अब पियने के मांगे ठंडा पानी ये लाला पियने के मांगे ठंडा पानी ये लाला यही में देखिए जब लड़का के तिलक चढ़ेला गोलू जी तिलक चढ़ेला तो हमनी के यहाँ पहले इ तो लड़की के जब दुआरे बारात लगेला तब गवाला तिलक चढ़ेला तो गावल जला सुन लही हो खबजा रघुनंदन हरि कि गाई के गोबरा अयग नाली पायो रघुनंदन हरे गजमोती चौका पुरायो सुना हो रघुनंदन हरे गजमोती चौका पुरायो सुना हो रघुनंदन हरे जह चौके बैठे ले अपन पापा के बेटा रघुनंदन हरे चौके बैठे ले मन पापा के बेटा रघुनंदन हरे मोतिया अंजूरी भरायो सुना हो रघुनंदन हरे मोतिया अंजूरी भरायो सुना हो रघुनंदन हरे हम जब से जब मंच पर आई बनी भाई हम अपन पारंपरिक गावत नहीं एक बार जोरदार ताली रहुआ सब हमारा खातिर ना कम से कम अपन जो बिहार के संस्कृति बा यूपी बिहार झारखंड के ओकरा के बरकरार रखे खातिर एक बार जोरदार ताली बजा दीजिए।